पाटी मनक्या कच, वंदूर मुंडेती के लंगोट घालणो कच, डावेम फरच, हात घालच। हा। माटी मनक्या वगाडो, डावेम ठेपडी काई, खरं। हा। ठेपडेनी रे। हा? ठेपडेनी। ठेपडेनी भाऊ। हा, हा। ठेपडावच केन। हा, हा। छेन? हा। माटी कच ऊ माटीच रच नी। रच। सरना बोल। तूच बोल बे, जरा भेटलाचा। काई करत भजन? हा। चातक पक्षी नालारो पाणी पियेनी। बाई भार चलेगी फरन होटो आयेनी। आवच रे, आवच। आवच। हा। बाबू। हा। हुशार मनक्यान कळ जावच। कळ जावच। मग विषय कतेरो लियो तो मन मालम छाऊ विषय वो लेवाळ चक्र। हा वा। पण झळकरो कोनी नी। हा, हा, हा। काय गो? माकड सीताफळ का खायनी? माकड सीताफळ का खायनी? माकड सीताफळ का खायनी? ए माकड सीताफळ का खायनी? पाणी पियेनी। वा, वा। हा। चातक पक्षी पाणीच कसेरो तोची कोडो छेनी बे? हावा, छे। केपरे शब्द छेनी। तू घालेनीस कोडो केपरी। हा, हा। तू आजा बात केपरी कोडो घालेनीस। हा। बराबर। पाणी रे माताळी रे। पाणी मारी मातळी। हा। तरस लागते ना, पाणी कना पिवच। देख नी कना पिवो जको। शास्त्रेर पुरावच भाऊ येन। हा वा। माझी अबळे मी नाही बोलत। सखा भगवंत वाचा तयाची. कोनी का? हा। भगवान बुद्धि देवाळो छे। अच्छा, अच्छा। मार नानकीच बुद्धि छे। हा। अब ये लोग दिल्ली, गल्ली, हा। ओडी आंध्रा, कर्नाटक, हा वा। कत कत काय हेंडगा लगाडते हिंदच को म्हणतोय काय मला? हा वा। बाबो, हा। पण गमत जा सेवापुरे। वा। हा? हा। आता ढंग थेपवलं म्हणजे गण्या घरनं जरब जाय वाटत। हावा नी। तू केरी वाट बी कोनी रस बापू। बेसीर वात सांभळो तू बेसीर। हा, सांभळो बेसीर वात मा। बेस्ट सांभळो। बाबू। हा। पाताळेम घाल दिने के लागू, तेर वात नव उत बळीराजार जन्म कुंडली छे। हा, हा। म जना जप कीदो छे। हा वा। वतेर वात केरो छु, ऊ विषय कतरे गो, मार विषय कतरे गो। हा। हा? हा बनी। आणि असे ती जरब जा। अरे होड रे पुरं तू। लागे नी मे। होड। हा बनी। बाबू। हा। ये चालू भजने रूप रे। काय के भावना? अशोक पांडुरंग राठोड, ये मार बंधू राजे समिती 51 रुपयारो पारितोषिक आहे। धन्यवाद। हा वा। गमत अस विल्या। कस? गमत अस। कस? हा? हा। लेणू देणू घसाणू। बराबर। विषय घसाणू। हा। विषय जर घसाय नी, मजा आवच। तो बेटे जने कळच, बेटे जने इंटरेस्ट रच। हा वा। आपण दिजाक दी जर चालू करिया, हा। तो पब्लिक काई रेवाळ छी। काई लेवाळ तो। जाऊ तोळा गाळी केपर आवडा भले। हा। रात बुडान जर सांभळ रेच। हा वा। ये जाऊ तोळा केपर टोपला मेलन जावाळ छ। दोयर माते पण। कशेन बुलाय तो गणेश महाराजेन काई आवच हो ना। हा वा। हनुमंतोय के जाय। के जाय। तो भारताबाईन किये। किये। जत वत जावा जना ई सांभळ रेचा न ऊज भजन लेरीच बाई के जाय। हा, किये। काई कमायवाळा छा। काई कोनी कमाय। स्पर्श करन चाला भजनेन जना भजन वेवाळो छे। वा रे वा। जेणेकरून आपण जाऊ तोळा समाज केचा। हा, आता कार्यक्रम यो सेवापुरेरो। हा, नंबर एक। तुम्हारे एकांदी वेळेस भला श्री को कार्यक्रम यायचा आहे। हा, वा। तो कार्यक्रम मेरे रूपरेषा छे। वा, वा। कोनी का? हा। ढंग थेपडे ती कोई जरबे नी, ढंग थेपडे ती। जरबे नी। अरे डंग कोनी थेपडी रे, हानू हात चलेगो कच मन जातू जातू केला गावा। हानू हात चलेगो इला केला। हा रे। हा। बाबू। हा। एक गामेर माई कीर्तन र। रे, रे, रे। अब कीर्तन र जना। हावा। हानू समाज बेटो वेरो। बेटो वेरो। समाज बेटो वेरो। बेटो वेरो। हा। अन नेमका शेवटेरो। हा। कालारो कार्यक्रम र। रे। अब कालारो कार्यक्रम, याडी अब रीस मत करजो बेन त। हा। म तमारो छु। हा। नी तो उठन कियो, ये काई भजन छ काई वर्ष होय तम हासोई नी। हावा। काई चूक विषय तो विषय लेज वाळचा। हावा। जरी एखादी शब्द चलेगो। हा, तो माफ कर लीजो याडी, तो मन कर लीजो। समज लीजो। मन कर लीजो याडी, येन मत करो। काई बनछे। वो भजन्याचं। आणि कालारो कार्यक्रम शेवटेरो रे। हा। से बाई मनक्या एवढी ती पुरुष मंडळ बेटी वेरी। हावा। जमणी साईडेन महिला मंडळ रे। रे। आणि कोई महाराज छ या शेवटेर कालारो कार्यक्रम छ करताळी। हा। काय हो? कालारो कार्यक्रम छ करताळी खोळेम कोई फूल लामेली। लामेली। कोनी का? हा। कोई जको प्रसाद करन कोई खोळेम लाया लामेली म्हणजे गोरमाटी मुरमुर्या कचोन। हा वर। लामेली। लामेली। पण हा। मरगेर टाइम रे। रे। आणि मरगेर टाइम। हा। हरे मरचा घडे कार करस। करच बापू, करच। हरे मरचा। हा वा। पाणी पडो तो कनाई न काळू रामे हास मत। हा। न काळू। आज रात 2 वाजता वटाडो छो, भारी बेकार है। आबू खामेली सारी दाडो हरे मरचार खोडी तली घालन। हा वा। तली रन हरे मरचार जोड कनाईच बेसेनी। बेसेनी महाराज। बाबो। हा। गोदेम पाड मेली छोरान। उद्या। खोळेम घाल मेली फूल। हा वा। अन कीर्तने मान बेसगी। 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 हा वा। अब कीर्तनेम जना बेसगी। हा। आज रात, दोपहर 2 वाजे ना। हा। कीर्तन चालू वेगो। चालू वेगो। तीन फेरी रे। रे। आणि ही 10 11, 9 ते 12 कीर्तन रे। रे। आणि 9 वाजता बाई आन बेसगीन पेटेम ह्यो गाडगुड। वा रे वा। अब बकळ माया बाळ गडगड करो। हा वा। चोरी, चोरी, हा। चोरी। हा। से थम जाय। हा वा। पामणो आज रेजो को तो रे जाय। रे जाय। पेटे मारो पामणो थामे। थामे नी बापू, थामे नी रे वाघ। आऊ पेटे मारी पामणो जना गडबड कीदो। कीदो। बाई मनक्यान घणो सोपा। हा वा। आवर। माटी मनक्यान अवघड छ बा। आवर। कोनी का काई को आते गोकलू छु बाबू मग कोनी। हा वा। बेटी बेटी काम करना की। ऊ देखलं। अब बाकीरी नवा साणू करन भारत जाय तेनी गच मार दिनी। हा वा। आणि माई बेटी वेरी गच छोरन। हा वा। जना कीर्तन संपो। संपो। वटाई खोळ्या मारी फुलन फेक दिनी। उद्या फुटो तो यार। मजा आलो। हा। ढग्गो फुले मा। वा रे वा। दुसरी काई कचिया? हा। देवळा जाऊन गुडघ्याला विचारावे। विचारावे। आत काई काजमो माजमो बसार मेलेच काय केला गो भगवानेर मंदिरे मुन। हाव रच नी। आवा बाई फुल वपर फेक। फेक। आवा बाई फुल वपर फेक। अब आते बाई मनक्यार फुलेरो ढगला गोडे आवडा पडगो। पडगो। वतर चोपदार। उद्या। वो समाळ्यान वो। हा। वॉचमॅन। रे। वो कच। हा। मंदिर रगो ओवडी। ओवडी। चांदी मंदिर तो घोडो मेलगी कला। अरे, अरे, अरे। आता काई छे? हा। ऊ काई कीदो हाते मारी लकडी लेन खोरो। हा, हा। अब जसे उपरारो टोकून बुडेन चलेगो। हा बा। जना येन वाटो। हा। माई काईतरी मेलगीच कला बा। हा बा। चोरी ती। सोनो। हात घालो जना। हा? या पाची आंगळी केरा माईन सोनो धाटो फार। आवार। गाजमेन काई छे? काई छे? वडो बी छेनी। छेनी। आणि आचळ बी छेनी। छेनी। हा? हा। बस पिलाच कुपोसतो येऊ। हाव नी महाराज। अवघड छे। काजमो। हा, ए काजमो, एवढी देख। हा, ऊच केरो। रामा। हा। ऊ आंकीती दृष्टीती देखच। हा वा। पिलान। हा। अन आंकीर ज्योतेती, आंकीर तेजेती। हा। वो पिलान बाळा सावच, ओर बाल बच्चा वाढच। बाल बच्चा। आतरी मजा ओर नामेम छ करताळी। ये चारू भजने रुपये विजय कुमार हरिबा जाधव, हनुमंतवाडी तांडा, ये हमार भाऊ समुती 21 रुपया पारितोषिक। राठोड भगवान नामदेव, आष्टा तांडा, एंदूर समुती सुद्धा 21 रुपया पारितोषिक आहे। धन्यवाद। वा, वा। बाबो, हा। वो टाइमेन। काय वा? छोरी मालेम आवगी छ। हा। अन मालेम आताळी दन काढी दन। जना छोरी केरी छ। हा। मीना वेगो, दासी बाई साल हेगो। साल वेगो। हा। हा। मारो मालक उजी कत रेगो? कत रेगो? कत रेगो? हा। हा? हा वा। काय वेगो? आवच रे। आवच। सब खेल खेल के देखा के लागो। भुसांड्या नाही खेला के लागो, ये माटी पेचेम पडलो तो भुसांड्या खेळत रे म्हणू लागत। खजावळी झाडेन हात लगावलं तो कोई एक परता ठीक छ, पण ये माटी सोबत न लेणो। भलती खजावची एक बार लागो म्हणजे। आहा। मीना वेगो दासी रे बाई साला रे। मीना वेगो दासी रे बाई साला रे। दासी रे बाई साला रे। मीना वेगो दासी रे बाई साला रे। जे दन केते। हा। आणि हाऊ दन कना मेलो छ? कना मेलो छ? तो दन। हा। छोरी सपनो आयवाळो, सपनो। आयो। हाऊ दन चित्रलेखान मालम छ। छ, छ, छ। चित्रलेखा म्हणजे वर क्याळो छुईला मा। हा, का महाराज? विषय क्याळो छोरा। हा, वानी। वो आस बाई छ। हा। वो आस बाई छ। कस? अरे। हा। आज जगेम जन्मो कोण? हा। वरो चित्र काढ। काढ। आज मरगो कोण? हा। वरो चित्र काढ अन काढ। वा रे वा। आतरी ताकत वो बाईर माई छ। छ। आणि वो बाई मात्र दासी पळो कररी, दासी पळो। हा, हा वा। पछे? काय वा? हा? हा। वो छोरी, हा, निंदेम छ। छ। आई खून। हा। चित्रलेखान मालम छ। छ। आज दन के लागो द्वादशीरो छ। छ। काल एकादशी हुई। हा। आज द्वादशीच के लागो। वा रे वा। आणि आज, हा, मारी के लागो। हा। ये राजकुमारी सपनो वाळो सपनो आज। आयो। छोरी निंदेम छ, छोरी निंदेम। छ। हा। हा वा। धन गेळूर छोरी रे घेरी निंद लागरी ओर नेळून। बोल, बोल। मालम वेतो वो चित्रलेखा। निकळो दन चलेगो। आपणेन कच। हा। गणेश महाराज। हा। एवढी बेसळू कच चलो गो कच। हा वा। आ वंजून मालम छ गणेश महाराज उठेवाळो छ। हा वनी। वनी का? हा। जनेती जल्दी निकळ गया ती। हा वनी। वनी का? बराबर। हा? हा। जंग थेपडा जको पैलवान डावेम रेणो नी। रेणो नी। वर हात कोई दच। अरे मग के दिनो नी रे, अचानक हात चलो गो कच रे। हाव नी। चित्रलेखा बेटी पग हेट आन। बोल भाई, बोल, बोल। आज सपनो आजमा राजकुमारीन। लगा भिंगरी लगा, युला। माटी आयो रे सपना। सपनो आयो। आयो। आयो तो आयो। कसो आयो? कसो आयो महाराज? सेवापूर तांडेम सपनो आयो छ आज। ये तांडेम सपनो छ आज। सपनो कसो आयो? कसो आयो? हा? हा। सपनेर माई वाया आवे न। हा। हात पकडेन वटा रोजस नवलेरी न। लगा, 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 लगा। यू बोल, यू बोल, यू बोल, यू बोल। नींद जगाना कोरे छोरी रे। हा। नींद जगायो। वा रे वा। आणि नींद जागी। हा। नींद जागी पण निंदेम कुर। कुर महाराज। काई वाया हेमेलो छ। हा वा। आणि नवलेरी हात पकडन वेतडू वटाडा छ। वटाडा छ। वसे तरीकारो वाटरो। हा। छोरी केला। काय का? बंदीम छ। छ। मार बाप आवडा मार उपरे इग्नच केलागो। हा वा। आणि कसो सपनो आयो करन छोरी निंदेम दचकी महाराज। वा रे वा। निंदेर माई दचकी। दचकी। हा। दचकन महाराज पलंगा परती उठते बरोबर। हा। चित्रलेखा केरी छ। काय? उषा। हा। तोन काय गो काय? हा? हा वा। निंदेम काय दिकायो काय? दिकायो। दासी हे पती मारो भरे सोंदा। हा। दासी हे। पती मारो घणो सुंदर है। अतरा सुंदर छे बाबू। हा वा। आपण बी देखो नी। देखो नी। जना आपणी स्वतःर बेटीन वाया कराचा। कराचा। जना आपण कचा जोडा वाडा आचो रेणू। आचो रेणू। देखन देणू। चाहे तो गरीब रे दे, चाहे तो गरीब रे दे, पण जोडा वाडा आचो रेणो महाराज। हानू कचा। कचा का? हाव नी। पण हा। जोडा वाडा देखन दियो। दियो। गोरोज करन दो मत। उद्या। कायच बापू तांडरे दोरा। गोरोज करन फसो मत। वा। मै बाई लेकी वाळो छु, मै भेने वाळो छु, मै याडीर पेट जलम ले मेलो। पण तार सारख्या काळे भुरेन दा काय? ए! गोरेन छे तो केन दा? गोरेन द्याळा। या रे। हा। बोला। हा। गोरेन छोरी मत देताय। काय केला? हा। आणि मन केरोची काळो तू। या ए। गोरो तो पेटे मा काळो रचाय। गोरेर पेटेम काळो रच। हा वा। बिरिस्टान मस्का। हा वा। 100 ग्राम मस्का। हा। मोटरसायकल जाय। हा वा। धडकेन छिदो हे जा। वा। कसे नेरे? हा। छोरी धोचो के ना? हा। उजी केला। या ए। काळेन छोरी मत दिरो ए। याडी। हा। गोरेन मत दो। काळेन मत दो। छोरी केन दो? केन देणो आप छोरी? राणा उठन दास। बरसाम दास मार खरावत आपण। या ए। काळो तो। काळो तो नखराळो ए। येल सरी कोदरत। काळो म्हणजे नखराळो ची बी। काळो घणो नखराळो रच, हुशार हे जा। हा वा। हा? हा। छोरी दोचो केला केला। हा। या ए बुटकन छोरी मत दिदो ए। हा, बरं। का मतो? कायच राम्या, तार आवडान तो मतच कच। या ए, खेंड काटो पाणी माई हे जाए। खेंड का के नाही पुरे माई लेंगे तो हेटच निकळ जाय। मोची खा जाय के लागो। या ए, लांबेना छोरी मता दिदो ए। बोलो, बोलो सर। हा। या ए, लांबो तो हेट नवी ए। कुबडो हे जाच के लागो उनु। हा वा। लांबो। काय नु चालत पटपट हो। हा वा। लांबो। छोरी केन दो तो कुकाई। छोरी केन दो तो कुकाई ला। का? का तू? या ए, या, विचारीवंतेन छोरी दे दिदो ए। या। छोरा। अरे, हे कसं तू? छोरी दस केन के लागो। हा। विचारवंतेन छोरी दा। हा। जेर बुद्धि आछ। छ। जेर भावना आछ। छ। जे साधू संतेर सुवासेम छ। छ। जो याडी बापेर सेवा करछ। हा वा। वर घरेम नांदच लक्ष्मी के लागो, वसेंद। बराबर। चाहे काळो रे द, चाहे गोरो रे द, चाहे ठेंगणा रे द, चाहे ऊंचो रे द। ऊंचो रे द। हा वा। कारण चित्रलेखान दासी केरी छ। हा। सपने माय जको मारो मालक घणो सुंदर छ, सुंदर। हा वा। आणि वो छोरीन सपनो पडरो छ ना। हा वा। वो केरी छ। हा। चित्रलेखान। हा। चित्रलेखा। वा वा। मन कोई आज अधरातेर टाइमेन माई के लागो सपनो आय छ। हा वा। असो तेजस्विनी छोरा छ। छ। ई वरो रूप देखन मारो मन मोहित वेगो छ के लागो। हा वा। मन निंदे माईती हात पकडन वटाडरो छ। हा। पण मात्र छोरा कुण छ को मन मालम छेई, गाम काई छ को, हा। नाम काई छ को, वा वा। कतेरो रेवाळो छ को, हा वा। मन काई कळेनी, मन काई कळे। चित्रलेखा रो ध्यान किदी चालक। हुशार केरी छ चित्रलेखा नामेर दासी। हा। वेंडी। हा। तोन मालम छे के लागो। वा रे वा। मारो खरो रूप काई छ को तोन कूचू। कूचू। हा। हा। म एक स्वर्गेर अप्सरा छू। छू। म इंद्रेर अप्सरा छू। छू। मन कोई के लागो। हा। ये बळीराजा। हा। दाबेती, हा। बळीराजा, हा वा। शर्यतेती, हा। मन दासीपणो आमेलो छ। वा रे वा। म तार सेवा करी छू, मात्रम के लागो मन त्रिभुवने मा, हा। जो जन्मो छ, हा वा। जो मरो छ, हा। वोर चित्र मन काढतो आज, मन काढतो। अरे। देख, हा। जना छोरी केरी छ। काई? तू चित्र जर काढी, हा। तो चित्रेम जर मन सपने मा जको माटी जर दकावो के लागो। वा रे वा। तो तू ओळख, तू जा। वळे। हा। हा। जना ऊ छोरी। काय वा? वर चित्र काढरी छ, वर चित्र जा। काय? हा। हा। चित्र काढरी जना। काय वा? पाताळेती कीदी रे सुरवात। जना ऊ छोरी। लिदी। लेख लेलदी। लेलदी। आणि चित्र काढरी। काढरी छ। जतरा पाताळेम लोक छ। हावा। वतरा चित्र काढरी छ। काढरी छ। वतरा चित्र काढरी छ। पचवन दकाडरी छ। हा। हाई छ काई? छ। हाई मालक छ काई? छेनी। सपने मारो माटी हाई छ काई? छेनी। जना ऊ दासी केरी छ। हा। पाताळे मार एक बी छे, एक बी। छे। दावा कीदी रा स्वर्ग लोक। एक एक चित्र काढन। तेरा काडी। हा। पाताळे मारी काडी ओमाई छे। छेनी। स्वर्ग लोकू काडी ओमाई बी। छे।